इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Dantewada प्रवास के दौरान सीएम भूपेश बघेल आदिवासी सम्मेलन म होइस शामिल। जनजीवन सामान्य वाले अंदरूनी क्षेत्र म फिर से मूल गांव म स्थापित करे जाए के कहिस बात। समाज के विकास बर कई निर्माण कार्य के करिस घोषणा। प्रदेश भर के किसान मन ल फसल म होए नुकसान बर 297 करोड़ रुपया के फसल बीमा दावा राशि के सीएम भूपेश करिस ऑनलाइन वितरण। राज्य के 1,44,000 किसान मन ल 2021-22 म रबी फसल के होए नुकसान के मिलिस दावा राशि। प्रदेश के राज्य प्रशासनिक अमला म होइस तबादला। प्रदेश भर के 56 राज्य प्रशासनिक अफसर मन के करे गइस ट्रांसफर, आदेश होइस जारी। चिटफंड कंपनी संपत्ति मामला म अब डायरेक्टर मन के संग सदस्य मन ऊपर घलो कसे जा सकत हे शिकंजा। अब तक दर्जन भर ले ज्यादा डायरेक्टर मन होए हे गिरफ्तार। कुर्की म संपत्ति कम मिले के कारण अब सदस्य ऊपर घलो कार्रवाई के कहे जावत हे बात। अप्रैल मई के जइसे जून महीना म घलो ट्रेन यात्री मन ल करे बर परही समस्या के सामना। रेलवे द्वारा 36 यात्री ट्रेन ल जून अंतिम सप्ताह तक रद्द करे जाए के आदेश करे गए हे जारी। कांकेर के भानुप्रतापपुर म एक आंगनबाड़ी सहायिका महिला के अश्लील वीडियो होवत हे वायरल। महिला के द्वारा स्वयं बनाए गए वीडियो। महिला के वीडियो वायरल होए के बाद ग्रामीण मन खोलिस मोर्चा। बिलासपुर सीपत एनटीपीसी के राख ले क्षेत्र म फैलत हे प्रदूषण। उद्योग मन ल राखड़ देना बंद करे जाए के कारण खेत होवत हे बर्बाद। प्रदूषण अउ राखड़ के जांच बर एनजीटी के टीम पहुंचिस एनटीपीसी प्लांट। जनता कांग्रेस लोरमी म लगिस जोर के झटका। छत्तीसगढ़ जनता कांग्रेस के गद्दावर नेता अउ विधायक प्रतिनिधि श्याम सुंदर शांडिल्य अपन समर्थक मन संग पार्टी ले दिहिस इस्तीफा। अउ सुकमा म नक्सली मन के नापाक मंसूबा म फेर फिरिस पानी। नुकसान पहुंचाए बर लगाए गए 5 किलो के आईईडी बम ल सुरक्षा बल के जवान मन करिस निष्क्रिय।